भाजपा उम्मीदवार मनोज तिग्गा प्रचार कर लागिन उतरलाइन। अलीपुरद्वार जिला लोकसभा क्षेत्र कर भाजपा उम्मीदवार मनोज तिग्गा आवेक वाला लोकसभा चुनाव के लेके आज अलीपुरद्वार जिला कर बड़का बाजार क्षेत्र कर साथ में अलीपुरद्वार शहर कर विभिन्न क्षेत्र में चुनाव प्रचार कर लाइन। प्रचार कर दौरान अलीपुरद्वार में स्थित दुर्गा बाड़ी में आयोजित पूजा पाठ कीर्तन कार्यक्रम में भाजपा उम्मीदवार मनोज तिग्गा कर साथ में और भी भाजपा कार्यकर्ता समर्थक मन भारी संख्या में उपस्थित हुई रहे। देखो पूरा रिपोर्ट। সে তো বলছে যে আপনার নিজের যে খাস গড়, সেখানে আপনি লিড পাবেন আমাদের এক বিধানসভা থেকে। আর সেটা সময় বলবে। সেটা তো যখন খেলা হয় তখন দুই ক্যাপ্টেনই বলে যে ম্যাচ আমি জিতবো, ঠিক আছে, কিন্তু যখন ফলাফল আসবে সেই সময় দেখা যাবে। আমরা মাদারিহাট বিধানসভায় আমরা 50,000-এর বেশি, মানে আজ পর্যন্ত যা লিড পেয়েছি সেই লিডে আমরা রেকর্ড লিড নিয়ে মাদারিহাট বিধানসভা লিড করব। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।